अरे यार, मतलब अतिक जल्दी नहीं आना रहिस यार, ये ढूटी अउ कालू मन जल्दी नहीं आए यार। साला मोला एक ठक अउ छोटे से काम रहिस, वो काम ला करना रहिस, तब आना रहिस। अतिक जल्दी आए के फोकट। हाँ, मैं घलो एक ठक काम करत रहेंव, शंकरी खेत साइड जा रहे हंव, पानी वानी बांधे ला। वो ढूटी मोर कर लड़ा रहा है शंकरी, आज जल्दी जाना है यार, मूर्ति ले जाना है गणेश भगवान के कहिके। हाँ, ले खाना वाना खा के आथंव के, नहीं, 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 जल्दी आओ, जल्दी आओ किस, तब मैं जल्दी आया। तब यहाँ आके देखा तो ढूटी सूटी मन आए कि नहीं है, एकदम के साले मैं खाना तक नहीं खाए हूँ आज। ये दे, नाम ले अउ एक झन महाशय पधारिस। अउ ढूटी कहाँ है बे? तैं एक झन आथस, ढूटी कहाँ है? मोला का पता बे ढूटी कहाँ है तेला? मैं कैसे जानहूँ कहाँ है ढूटी तेला? साले मैं कोई ज्ञानी बाबा थोड़ी ना हूँ कि मैं यहाँ है ढूटी, वहाँ है ढूटी कहिके बता दूँ। साले मन जानो मन ऐसे पूछत हैं, जानो मन मैं ढूटी ले मैं धर के अपन घर ले गे रहे हूँ। साला ढूटी तो तोरे साथ हमेशा रथे बे, तोला नहीं पूछबो तो कोन ला पूछबो बे? अउ साला भड़कत हस तैं। साले हमर मन काम बूता ला छोड़ के शंकरी ले जल्दी आए हन। अउ वो साले महारथी अभी ले आए के नहीं है। अब आए के नहीं है त आही ना बे, ओकर आत ले वेट करथन, तहन जाबो साले। हाँ। माँ कसम का सच में ढूटी नहीं आए है बे, 10 बज गए है वो। हाँ बे, सच में नहीं आए है ढूटी। साले ह शंकरी मोर करा फोन लगा रहा है, जल्दी जाना है, जल्दी जाना है कहिके। अउ साले हमन मन यहाँ आए हैं ना, करीबन 8-9 बजे के आसपास। साले इतना देर से बैठे हैं, कंझट लागिस हे, वो साला अभी तक ला आए के नहीं है। साले के आल दे, फिर ओकर बूता मैं बनाहूँ। ये दे, ढूटी चिरकुटी के नाव ले दे, अउ ढूटी चिरकुटी पधार दिस, ले। तो कस बीड़ी लोग, कैसे हैं सब लोग? तोर थोतना है सब लोग। साले शंकर ये सबो झन करा फोन लगा रथे, जल्दी जाबो, जल्दी जाबो कहिके। अउ साले तैं आखिरी में लेट में आथस। साले तोर कारण महूँ गला गारी खाथंव। वाह रे चिरकुटी, साले कहाँ जा रहे बती टाइम कर दे। तुम बे, साले कुछ जानना न पानना, एक दरी गारी च दे ला देखथव साले मन। मैं कतिक बड़े मुसीबत से गुजर के आथंव, जानत हो? जानत हो तुमन मन? नहीं जानव। बताहूँ मैं कहाँ से आत हूँ अभी। साले हो तुमन मन नहीं जानो। हमर गाँव बड़े वाला छेरी रहिस नहीं, वो छेरी ला ना पंछू घर के कुकुर ह चाब दिस, समझे? वो छेरी ला ना मैं भुंजियात रहे हूँ, बने काट पीट के धो धाय के ही ते आत हूँ साले ह। अउ तुमन मन मोला गारी देथव टाइम होइस कहिके। अरे रे, तुम्हर घर के छेरी ले कुकुर धरिस। अरे भाई, हमन मन नहीं जाने रहेन यार। ले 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 ले, हमला लेकिन शाम के एको कुट के तोर छेरी मांस खवा देबे यार। मोला गला, मोला गला। तुमला का कांदा ला खवाहूँ बे? सबो छेरी ला तो बाजार में बेचे ला लेग गे मोर ददा ह। त तुमन मन का कांदा ला खवाहूँ? कांदा ला नहीं बे, तोर छेरी साग खवाबे, छेरी साग। वाह रे साला छेरी खवैया हो, यहाँ पे 11 बज गया है, मूर्ति ले ला जाना है कथव, अउ साला मन तुमन यहाँ बैठ के गपशप करत हव, बाद में सबो मूर्ति मन बिक जही त का कांदा ला बाद में खरीद के लाबो। चलो जल्दी जाथन साला हो। तोर बात में दम है, जान बचिस त एक दिन सबो झन बैठ के फेर गोठियाबो साले ला। लेकिन चलो अभी मूर्ति खरीदे ल जाथन त चलो। हाँ चलो, चलो त फिर। आगू से 200, बाजू से बोझा गुरी सोदा, सोदा। तोला गणेश कहांव कि गणराज, तोला गणेश कहांव कि गणराज, तोरे भक्ते नी आवत हे दुकाने म मोरे आज हो लंबोदर महाराज। कैसे बनावंव तोला कि तैं दिखे स्मार्ट, कैसे बनावंव तोला कि तैं दिखे स्मार्ट। तोला चश्मा पहनाहूं कि मैं घड़ी पहनावंव मैं, जेमा तैं लगे एकदम स्मार्ट। हो तोला सजाए बर नइ करत हंव एतराज, तहीं तो हस मोरे लंबोदर महाराज। कैसे बतावंव तोला कि नइ चलत हे दुकाने आज, कैसे बतावंव तोला कि नइ चलत हे दुकाने आज। अरे वो दुकानदार, अरे वो मूर्तिकार, अरे वो दुकानदार, तोला कुछ मूर्ति उर्ति बेचना है, धन नहीं बेचना है? हाँ जी, तुमन मन मोला चिचियायो का जी? हाँ, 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 डोकरा तोला चिचियान, तैं रहा तो आ पहली। हाँ, ले बोलो गुड्डू, का चाहिए तुमन मला? काबर चिल्लात रहे तुमन मन मोला? कबले चिल्लात हन सियान, तैं सुनबे नहीं करस। का करत रहे ते? हमन मन कई मिनट हो गए, आधा एक घंटा हो गए आके तोला चिल्लात हन, तैं सुनबे नहीं करस। अपने अपन में मगन हस भाई, का करत रहे ते? अरे का बताहूँ गुड्डू हो, जानत हो ना, ये पानी ह एक कड़ी, एक कड़ी रोज गिरथे, तो साले मैं बड़े वाला मूर्ति बनाए हूँ, तेला पेंटिंग करत रहे हूँ, ओ पानी गिरथे त दिक्कत होथे, त गाना गात गात पेंटिंग करत रहे हूँ, तो मैं ध्यान नहीं देंव तुमन मन चिल्लात हो तेला। तो बतावा, कैसे आइल पड़िस तुमन मन ला मोर दुकान में? देख सियान, हमला एक ठन अच्छा वाला मूर्ति चाहिए, त ओकर बुकिंग करे ला आए हन, पैसा वैसा दे दे रबो, अउ गणेश चतुर्थी दिन धर के ले जबो कहिके बुकिंग करे ला आए हन सियान। हाँ, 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 तो बुकिंग करो, बुकिंग करो। आधा कीमत दे दे रहो, अउ पूरा कीमत जे दिन तुमन मन आहो, भगवान ला लेगहो ते दिन देहो। जाओ का ओदे देखो, अतिक सबो मूर्ति ला तो दे डाल दे हूँ, देख एक ठन कलर पोते ला बाचे हे, तन बाकी ला सब ला सजा दे हूँ, ले तुमर मन के देखो। ए मूर्तिकार वाला भैया, ये दे, ये दे बड़े बीती ला हमर बर बुकिंग कर देना गा। ये मूर्ति तो बुकिंग हो गिस हे बाबू। अच्छा। ता ये दे राजा असन बैठिस हे ते मूर्ति ह सियान, ये मूर्ति ला बुकिंग कर दे, ये मूर्ति अच्छा है। उहू ह बुकिंग हो गे हे बाबू। ता ये दे वाला तो नहीं होही गा बुकिंग, ये दे छोटे वाला मस्त कलर दिखिस हे ते, ये ला बुकिंग कर देथन, ये ला ऑर्डर ले ले। उहू ह बुकिंग हो गे हे बाबू, कालीच बुकिंग होए हे वो ह। ये डोकरा सियान, साले तोला मूर्ति बेचना है कि नहीं बेचना है? ये मूर्ति लेबो कथन त उहू ह बुकिंग हो गे हे कथस, ओ मूर्ति लेबो कथन त उहू ह ऑर्डर हो गे हे कथस, अउ ये मूर्ति लेबो कथन त इही ह ऑर्डर हो गे हे कथस, त कते मूर्ति ल त बेचथस बे साले? अब लगभग सबो मूर्ति ह ऑर्डर हो गिस हे, बुकिंग हो गिस हे बाबू। ये दे एक ठन अभी कलर नी पोते हंव, तेच ह बाचे हे। त ओइला साफ साफ नी बोलते निपोर, ये दे कलर नी पोते हंव, त इही बाचे हे कहिके, हमला दूसरा मूर्ति मन ला काबर दिखात हस? हाँ, हाँ, ढूटी, मस्त हे ये मूर्ति ह। ये मूर्ति ला मस्त कलर करवा देबो तहन मस्त दिखही। यही ला लेगबो ये बड़े वाला मूर्ति ला। त कैसे डोकरा, ये मूर्ति ला हमन बर ऑर्डर कंफर्म करथस नहीं, नहीं कर? हाँ, तब ले, अउ मूर्ति ह ज्यादा रेट के हे बाबू। त बता ना कतका के हे तेला? वो मूर्ति ह 10,000 के हे, ये 5,000 एडवांस दे ला पड़ही। ये दे तोर 5,000 एडवांस, अउ बाकी के 5,000 जे दिन हम मूर्ति ले जबो ना, ते दिन आके देबो। साले डोकरा नी तो, अउ ये मूर्ति ला कोनो दूसरा ला झन बेचबे, हमलाच देबे। जे दिन मूर्ति स्थापना होही नी गणेश चतुर्थी, ओ दिन आके ले जबो। त ठीक हे ना बाबू, तुम जे दिन चाहो वो दिन आके ले जाओ। अब मैं मूर्ति ला दूसरा ला कोनो ला नहीं बेचों, ये तुम्हर बांटा बुकिंग हो गे, ये मोर टकलू चुंदी के कसम। ले ता, ये मूर्ति आज ले हमर आधा होगे, अउ गणेश चतुर्थी दिन हम सबो पैसा लेके ले जाबो अपन घर में। अउ अगर ये मूर्ति ला कोनो दूसरा ला बेचबे ना, तो साले तोर मूर्ति खड़े कर देबो इचे, ठीक है? हाव, हाव ले, बनही, बनही। ये मोर टकलू बाल के कसम, मैं दूसरा ला नहीं बेचों, बनही, बनही। ले फिर अब जाओ। याद रखबे सियान, याद रखबे, धोखाधड़ी से गला नहीं बेचबे साले, नहीं तो तोला पटक पटक के, पटक पटक के मारबो। चलो रे। ए साला, बहुत खतरनाक समिति आ रिस का ते।